हम एगो बात कही, जितना लोग हमार वीडियो देखता न भगाम लोनन जरूर सुने लो एक बार जे हाँ हम का कहतनी पता बा। लेकिनिया नहीं ओकरी के सदिया होला, बराछा होला, तिलक चढ़ेला, सब जानेली स तय होला। आ ओकनी के मर्द मोबाइल देला लो बतियावेली स वीडियो कॉल ऑडियो कॉल। फिर भी आज जब शादी नियर आला नु तो ओकनी के अपटन भी लागेला, हल्दी भी लागेला, सब कुछ होला। बाकी जानता नी लो अपना हाथे जाली स मार्केट सारा सामान किनिया स, मेकअप के, उठलाली लेकमी के, हई एब्रो वाला, माने का कानु भइल, माने 10,000 के मेकअप के सामान किन ली हस। ओकरा बाद से कपड़ा लाता सैंडल सारा अपना पसंद के किनी हस, ठीक बा। आ सारा किन लेली सन। आ ओकरा बाद से जब बियाह होखेला नु तो बाप रे बा, जब विदाई के टाइम में भैया हम का बताई, इतना रोवेली सन, इतना माने नु ओकनी के पते ना रहेला कि हाँ हमारा शादी रहल। रोवेली सब ऐसे बाप रे, मने इतना रोले हम हद पार हो जाला। हमरा ना देखल जाला नु तो हमू लागे नी रोए। हम कनी माने कम से कम ए लोग के पाता भी रहल तबो काहे रोवेला लोग, हमरा इतना समझ में नइखे आवत। हमरा जब पाता बा हमार शादी बा तो हम काहे रोए। हमरा तो फिर तो यहीं के बा, कोनो तो हम बेचा तो नइखी जात। और लोग के सब कुछ पता रहेला तबो भी बाप रे 17 कलर के मुंह बना बना रोइयसन। कैसा अरे पापा हो, अरे भैया हो, पता बा एंगा क के रोहिया सारे माई हो। लागेला नौकरी के माने कुछ हो गइल बा अचानक से, लेकिन काहे एंगा करेली सन, ऐसे ना करे के चाही। और हम कहल चाहतनी आ जब विदा हो जाली सनु आ दुआरवा पर से गड़िया चल जाला कुछ दूर तो जाके पानी पियली स, छेना खाली स आ कहेली स का बाप बा मेकअप दहल नइखे नु, शीशा उसा सारा पर्से में रखले रही स। माने सब कुछ जानते हुए हद पार कर देली स। तो वो लोग बताई लो कमेंट में कि हमार बात सही बा कि गलत बा।